चलो। कै बजे उठे हे आज? जल्दी उठा दे महूँ ल आज। मैं नहीं उठाया ना, मैं खुद से उठी। ए चिंटू तो उठिस जल्दी। एक हफ्ते भी पहले से उठ गए रहे, तो नहीं उठाए कोई नहीं। मैं अभी पानी टेढ़ा था, बर्तन धोए बर। नींद हे, सोए के मन रहिस, लेकिन नहीं सो। ले, राम राम कहि दे बिहनिया के। राम राम, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? पास मला। आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। अब त हेरे बर्तन धोवत हस। अब बर्तन धोवत हूँ, देख ना आजकल, पहिली ना एतका टाइम होता, अउ नींद लगाए एकदम, जेतके बिहनिया होए तेतके नींद लगाए। अब जब ले लइका हो गए ना, तब ले जेतके बेर ओह उठथे, ओतके बेर उठे ल पड़थे। अउ जानथा तो लइका मन ह कतका जल्दी उठ जाथे, ओमन ल कुछ बूता काम तो है ही रहय नहीं, है ना? लइका मन ल कुछ बूता काम रहय नहीं, तेखर सेती ओमन जल्दी उठ जाथे। अउ ओखर संग म महतारी मन ल घलक उठे ल पड़थे। त उठ गे हंव महू ह, चिंटू उठिस त, अउ अब बर्तन धोवत हंव। अउ चिंटू खेलत हे। चिंटू मस्त होशियारी मारत, देख ले दे। पूरा चीर दी चखा बल्ले पढ़े ल तेल। ए ले, ले। बेटा, एप्पल कहाँ दे? एप्पल कहाँ है बेटा? एप्पल, रुक ना। एप्पल कहाँ है बेटा? एप्पल? एप्पल नहीं है वो। एप्पल बता, एप्पल। एप्पल, हाँ। बॉल कहाँ है बेटू? हाँ, वो कैट कहाँ है? डॉगी। हाँ। ए दे अम्मा। 12 महीना 5 बजे उठा संगवारी हो, बाहरे से अकेले लागथे जल्दी जल्दी में। मतलब अम्मी बहारथे सुबह शाम। ये दे, चिंटू, चिंटू बेंदरा बन गए हे। बंदर कहाँ है बेटू? बता, बंदर कहाँ है? बंदर कहाँ है? ये दे बंदर, चिंटू के बंदर। माछी आत। सुबह सुबह के टाइम म ना एकदम शांति महसूस होथे, एकदम शांत रहिथे माहौल ह। अउ ना सुबह सुबह चिरई मन के आवाज एकदम मस्त लगथे सुनबे त। अउ पूरा चिरई के आवाज आत हे। त मैं बर्तन मांजत हंव, अब जीतू गोठियाही कहूँ, है ना? अब यही व्लॉग बनावत हे अभी। नहीं गोठिया भैया मैं। नहीं गोठिया कर। ले बता चिंटू मेर खेला, मैं बर्तन मांज लूँ। चिंटू बेंदरा हो गए अभी। चीर धोके दे। गांव देहात म संगवारी हो, यही ह हमर कसरत हे। फेर उठ, फेर खड़ा हो, बाहर सकेल, कचरा उठा। 5 बजे ले ही बूता करत रहिथों, 6 बज जाथे, जब मोर कसरत हो गए 1 घंटा। पानी टेड़, लीप, बहार। टेड़ा नल हे, तेकर पानी टेड़बे, एक्सरसाइज हो जाथे संगवारी हो, का करबे, कहाँ जाबे मैदान खोजे ले कसरत करे बर? घरे में कसरत करे करा। ये दे भाई, ये हमला आना हो, आना हो कर। पूरे चीर रहे अपन चार्ट पेपर। मंकी ल दिखावत हे, है ना चिंटू? मंकी। आओ, माओ। बेटू, मैं डॉग कहाँ है बेटू? हाँ। हाँ। हाथी। हाँ। जय दास। अबे भाई, मोर कहाँ लेगा तू? चल, कहाँ जाबो? चल, चल भाई, चलो, चलो, चलो। कहाँ से ये दहू ले मांगत हे, हाँ? चीरू करत हे। चीरे ऊपर, चीरे के खरमा। नहीं बेटा, और मत खेल। आ ले, तोर हाथ के ले खेल ले। सैनिटाइजर ले खेलथे। ये ले, सैनिटाइजर। ये ले, ले खेल। है ना? सब अभी लगाबे। जा, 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 जा। जा, अम्मा के दे, जा। हाँ, लगा दे, लगा दे, लगा दे, लगा दे। जा बेटा, ले सैनिटाइजर कर, हाथ लगा ले। लगा दे, लगा दे, लगा दे। ले, मोर हाथ में दे, चिंटू। देख ना कितनी कोयली के आवाज। ये कोयली नो है, ये पिहू चिरई है, मोर पिहू। जा। वो कू कू कहते ना। हाँ। देखा, देखा, देखा। ये कहाँ सीखे सब, देख तो, पीछे उतर के लिखा है। या। या। अउ वहीच करत देख। ये हे। देखा ना, देखा। निकालेंगे जी। चिंटू के गाड़ी हे, एक खोली में। ये चिंटू के गाड़ी। ये दे देखा। चिंटू के गाड़ी। चिंटू के हीरो होंडा। यार चिंटू, यार खुश हो गए थे। गंदा है बेटा। रुक बे, पोंछन दे। ये चिंटू गाड़ी हम कब ले रहे हैं? जब ये कब ने करी से? समय टिकटॉक चलत रहिस। चिंटू के हीरो होंडा ल देखत हे। वो चक्का वाले का कहिथे, जेन में बैठ के रहिथे? चिंटू के बुलेट। लइका मन बैठ के रहिथे, चक्का वाले तेन वाले। चिंटू खुश हो देख, गाड़ी, गाड़ी, गाड़ी। थरिया है छोटे वाले। पोंछ दे ना बेटा। अब हर दिन अपन गाड़ी पोंछे करबे, है ना? ठीक है, अपन गाड़ी ला हर दिन पोंछे करबे। ठीक, हो गई, हो गई दे। आओ, आओ। पैसा ल जानथे। रोत रहिसे, पैसा दिस तो चुप हो गए। अब जाही दुकान। अरे माँ। ये छोटे से चिंटू कस माऊ। ये दे, ये दे। चिंटू ले कैसे हंसत हे? ये दे। दुकान ले। का लाय हस बेटा देखा। हाँ, पेट पूजा अउ बिस्किट। हाँ। दे मोला। दे जी। नहीं देवच। सट्टा गोपाली। नहीं खाए बिस्कुट ला, देखबे। वो देख, खुद मुड़ी हिलावत हे। नहीं खाओ, ऐसे करते बिस्कुट ला। चीर के देवत हँव, हाँ, हम गाड़ी निकलही ना। दे बेटा। रोना चिंटू। चिड़चिड़ा चिड़चिड़ा के खा जात हस। एल, चल खाबे। लग गया। दिखाए वाला। ये बात। ये लग गया जी। ए, अरे चिंटू तीन ठे में लग गए। दिखा दे बेटा। ए दे, आई चिंटू के नड्डा। देख, गिर गया बेटा। ए देख, गिर गइस। ए देख, गिर गइस जी। दिखा दे। हाँ, ये देखो। ये देखा अम्मा। काला से है, गैस में? दोनों गरम पानी है। ये चिंटू के गरम पानी है, अउ एहा और अब जीतू अउ बाबू के। जीतू, एला जीतू कहिथंव मैं, मैं नाम दिए हंव एला, एकर दूसरा नाम। हमन गैस में बनाथन ना, त पता नहीं हमर गैस में तइसने रचत हे। अब का चीज की वजह से रचत हे, नहीं पता। अब का करबे? अब पानी गरम हो गए तो उतार के अब चाय बनाओ। ओकर बाद फिर चाय पानी पीबो, नाश्ता पानी के बाद में फिर खाना बनाए के तैयारी। कैसे? आज चूल्हा में बनाबे का? लकड़ी लात हच? हाँ। गैस में नहीं बनास? गैस म दाल ह बन गे हे, अउ भाजी अउ कुंदरू चना ला ओमा चढ़ाहूँ, अउ भात चूल्हा म चढ़ाहूँ। ठीक है। चना ला, ओकर बाद फिर चूल्हा जलाहूँ खाना बनाए बर, काबर के ज्यादा कन भात बनाना है ना। गैस बचा। लकड़ी बचा। बहुत कन होइस यार, है ना? एक साग के निकल जथे। कोन? हऊ। कांदा भाजी बारी के एक साग के हो जथे। अभी यही बनाबो, दाल, कांदा भाजी अउ कुंदरू अउ चना के भुंजिया। ए, कुंदरू ल नैना लेगही, भाजी टोरे लगिस हे। कैसे अभी तक नहीं बने? भूख लगत है। बना, कै बजे अभी है? 8-9 बजे है। अपन मन टोस्ट खा के देखत है। मैं नहीं खाए हूँ कुछ। कै बजे नानू? कै बजे? 8:27। हाँ, अउ तोला भूख लगे लगे। साइड हो ना, साइड हो। अभी पैना भरे हो, कुंदरू भुंजात हे, अभी भाजी बनने वाला है, मतलब बनात हे। का करत हो तुमन? ये चिंटू को हम अनार आम पढ़ावत हन जी। ओतका बेर ले भूख लगत कत रहे, चल अब नहाबे। नहाबो बेटा, नहाबो चिंटू। नहीं, नहीं, हम पढ़ेंगे, ले। मैं नहा लिया, मैं खाना खाऊं, ठीक, तुमन पढ़ा, फिर नहा लेना। हाँ। बिही के पेड़ ह जेन पूरा बिखर गे हे ना, थांघा मन ह, उमन ला एक म समेट के बांधत हे। अउ ए वाले जेन वीडियो हे ना, ओह चिंटू के गोड़ म लागे से पहिली वाले वीडियो ए। अभी कोई वीडियो मैं नहीं बनाए हूँ, ओखर वजह से जेन बचे हुए हे, ओला मैं भेज देथव। टाइम ही नहीं मिलिस ए वाले वीडियो ल भेजे के, त मैं अभी भेज देथव एला। गुटली, गुटली। बढ़िया है। का बोलत हस? छिंदी के मैं फूल बनात हँव, मतलब पत्ता बनात हँव। घुस दे लाग दी कांटा म। हाँ, तई ला। ए दुर्गा, आज तो भाई संभाल। ए, मोर कपड़ा गंदा छुबे। कहाँ रे? धोबे। अभी कहाँ? शादी में जाई। हैं? शराब बोल। चिंटू खेलत हे भाई। मोला देखी तहे आई, आई किथे। आई, आई, चल बोल तू। क्या जीत? ले गाना गा दे। ये देख, ये देख। कुंवर कुंवर रचना जेन बीज के रे, एकदम मस्त वाले हो। हाँ। तेल ललाए करा, इतना मत लाए करा। ऐसा ठीक है यार। कैसे अब तो वीडियो नहीं आवे जी, कब डालबे त? हम मोबाइल धरे के तरह से हम का करम। पढ़ दो, पढ़। या। मैं पल दो पल का शायर हूँ, पल दो पल मेरी कहानी है। तो तोर गाना सुनान त तैं। छम छम बोले पाँव के पैरी। लेवा तो गावा आज मस्त। दुर्गा मैं का लड़की आँख मार, आँख मार, लड़की आँख मार। कैसे मारते हो? ऐसे, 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 ले दुर्गा ही ऐसे। ले गाना, ले गाना गा। मैया यशोदा। दुर्गा तो कुछ है नहीं है, दुर्गा। मैया यशोदा। मैं नाचूं आज छम छम। दशरथ दे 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 दे। मेरा हाथ दिख रहा है। कौन सा कोलगेट के ब्रश करथस त बता दे। कौन सा कोलगेट? बमरी के किदे? बता दे। दतवन घसरथे, तेकर सेती दुर्गा के दांत चमकत हे, दुर्गा। चमकत नहीं है, लड़ी घुस के। दिखत नहीं है। कभी की बता, ओकर शादी हो जाए। ना, वही चीज कपड़ा पहनते, एको दिन नहीं बदला नहीं। नहीं है। एको दिन बदले नहीं है। ले बिंदिया वो। कलो तो पहिरे रहे रे, वही ना। कलो पहने हाँ, आज पहने हाँ। एक बिंदिया। आज पहने हाँ। कल पहने। देख मोर बनौला। कल नहीं पहने रे, सब आज नहीं पहने। सूट पंजाबी दे। अरे सूट। ए दीदी, एकरो बना फूल। दीदी, चिंटू लाए हे, ओकरो बना फूल। डीजे वाले बाबू, मेरा गाना बजा दो। हाँ। ले गजरा खोपा वाली गा, चल। डीजे वाला बाबू, मेरा ले गजरा खोपा वाली गा ना। गजरा खोपा वाली गा। गजरा खोपा वाली रे मोर गजरा खोपा। निंदिया लेके बिंदिया, लेके होठ के लाली, चैन चुराए रे। तोरे मीठी बात ला, गजरा खोपा वाली रे, मोर गजरा खोपा वाली, मोर बिंदिया तो दे लेके। का साग बनत हो तुम्हार बिहान ते? हमर घर चिकन फ्राई, हमर घर टमाटर फ्राई, लेग पीस, हमर घर सही सही बता, लबारी मत मार। हमर घर करेला, हमर घर करेला अउ दाल। हमर घर करेला अउ दाल। हमर घर में मछली बनाथे। दाल ह। हमरा कुकरी, कुकरी का। सुहाना हा, भिंडी बनाथे कहिसे। हाँ, भिंडी बनाथे। त मछरी लाए तेला नहीं बनाथे। नहीं पता। अभी दुए ठो बस गूंथे हाँ, एला अभी छोड़ देथा। स्कूल के समय में सीखे रहे मैं, बहुत गूंथे पहली इसने ही। आई पूरा इसने इसने बन जाही ना, तो बहुत सुंदर दिखही। हाँ, बहुत पूरा अच्छा लगता होगा। हाँ, संगवारी, पूरा गूंथ नहीं तो, पूरा गूंथ नहीं तो तोला लाइक नहीं देवन एको कन। पूरा गूंथ, जल्दी गूंथ। हाँ, तबे मानबो तोला आथे। पकड़ना मेरी बइया। हाय, सही है। ये लड़ाई मत कर। देख ले, मांग ले दीदी तह। चल भाई, भात देबे, भुखा गे मैं आज तो। फ्री फायर खेल खेल। फ्री फायर नहीं, क्रिकेट खेल के आता हूँ। क्रिकेट खेल के आता हूँ, क्रिकेट के। पसीना देख, पसीना देख ले। लइका मन झूठ नहीं। लइका मन खेलत रहिन हे ओला, क्रिकेट ला। खुद मोर बताई सकती। काहे बंद कर दे अब लाइट ला? जीतू के बारे में बताहूँ कहत रहें, तो लाइट ला बंद करके वो सो गए, मतलब सोए नहीं है, मोबाइल, आज दिन भर मोबाइल में बिजी है। अभी अभी बिस्तर लगाइस नानू हा, ए मेर बाबू सोही। अउ अभी रात के कतका बजत हे? 9। रात के 9 बज गए, करेक्ट 9, देख लो। पता नहीं दिखत हे, थोड़ा सा एती अउ तेती नहीं हवय, करेक्ट हवय। करेक्ट है, है ना? तभी खाना वाना खा लिया ना। वो का सब्जी बने रहिस नानू? लौकी अउ दाल। हो दे, लौकी अउ दाल एके मा, अउ बहुत अच्छा लगथे, एकदम मस्त लगिस हे। लौकी के नाम सुन के तो मोर भूख भाग गे रहिस हे, एकदम खाए के मने नहीं रहिस, लेकिन खा के देखे ना, तब परोसा लेके खाए, दूसरैया लेके खाए हम। अच्छा लगिस हे। तो थोड़ा सा टहल लिया जाए, ओकर बाद फिर सोबो, है ना? तो अभी हो सकथे आधा एक घंटा जाग सकत हन, मतलब जल्दी खा पी लेथन, लेकिन का बैठे रहिथन अंगना में, सब झन गोठ बात करत। अउ गाँव में सबे झन जल्दी खा पी लेथे, लेकिन सब अपन अपन घर में जागत रहिथे। अभी चिंटू भी सो गे हे, ओकर पापा ह चलात हे मोबाइल, अउ मैं जात हूँ अंगना में बैठूँ। अभी यही मैं टहलत हूँ, ओदे अम्मा मन बैठे हैं। ले बता, फिर बाद में मिलबो, है ना?